अम्मा मौसमी तप आहे पानी लही वेंदो अम्मा तप खे एतिरा ॾींहं थी विया आहिनि बाबा दवा बि नथो वठी अम्मा तप जी वरी कहिड़ी दवा पाणी बेज़ार थी छॾे वेंदो अम्मा पर बाबा दवा सां जल्दी छॾे ॾींदो अम्मा हाणे केरु थो वञे अस्पताल जा धिका खाए मूं सॼी उमिरि सुई कान हणाई ऐं हू हणंदा भाला बाबा तू हेॾो सारो थी सुई खां थो ॾिजी बाबा भला उर्स के माण्हू मोकल त अचे अम्मा हाणे आउं एॾो बीमार त कोन आहियां जो माण्हू मोकिले उर्स खे घुरायां अल्लाह ख़ैर कंदो बाबा पर अधु घर में हूंदो त मुंहिंजे हाउ खे बि ॾंदु हूंदो अम्मा हुनखे त हिन घर में सुख ई कोन थो अचे अच मासी अच मरे बुद्धमता तो आचार बीमार है अच मासी अय्या दांदा चाकू को न छो है भली करे आई है अरे अदा भलायो जनई अदी तप छॾे ई कोन थो अरे अदा इहे मुआ तप आहिनि बेगुरा पाणे कोन छॾींदा मासी मूं त बाबा खे इलाही चयो आहे त दवा वठ पर बाबा मने ई कोन थो हई दवाउनि खे विझ धूड़ में अय्या मां इहे गरम दवाऊं त माण्हू जो हितां साड़ियो छॾीनि पर मासी बीमारी जो माण्हू त इलाज त ज़रूर कराईंदो न बाक़ी डॉक्टर छा लाइ वेठा आहिनि अय्यम्मा तोबा कर तोबा अय्यम्मा शल न को डॉक्टरन वट फासे पोइ त सॼी हयाती प्यारो न अदी सच थी चवी तॾहिं तव्हां बि कोन थो वञा उन्हनि वटि मासी बाबा अॻे पियो नटाए मथां वरी तूं अहिड़ियूं सलाहूं पई ॾिएसि अय्यम्मा तूं गलती न कर आउं सच्चे मुर्शिद खां सॻो पढ़ाए आई आहियां अच्छा अधे आचर जे गिचीअ में विझी छॾ सच्चे मुर्शिद जी दुआ सां नको हूंदो तप नको सूर अदी यो मुर्शिद वटि कॾहिं वई हुई अरे अदा ऐं सच्चे मुर्शिद वटि त मुंहिंजा रोज़ पंधा आहिनि अदा तुंहिंजे बीमारी जी ॻाल्हि कईमांसि त पाणे सॻो पढ़ी मूंखे ॾिनई मासी दुआ जा घणा ॾोकड़ थींदा हई मां हाणे ॿुधोसि हई सच्चे मुर्शिद जो अधे आचर सां कहिड़ो लेखो आहे ऐं हा सची चङो त ॻाल्हि यादि आयमि अबा सच्चे मुर्शिद जे नंढड़े पुट खे खेॾण में छेड़णो खपे मूंखे चयईं त पटेल सां ॻाल्हि कजि हाज़िर अदी हाज़िर सच्चे मुर्शिद जो हुकुम अखियुनि ते हाज़िर अम्मा हाज़िर हाज़िर कोन थो लॻे छा जो जोर नथो अचव वञो ॿाहिरि थियो वञो वञो रत थी वई आहे कमु न कर सॼो ॾींहुं रड़ियूं रड़ियूं अॼु माठ माठ आई ॻाल्हाई कोन थो बरोबर छा ॻाल्हायां हो अम्मा जे न्यापो मोकिलियो आहे ॻोठा वरी इहो माणे कहिड़ो न्यापो मोकिलियो आहे चवराए मोकिलियो अथनि त घणा ॾींहं थी विया आहिनि ॿारनि खे वठी अचे असां वटां थी वञे पोइ हाणे तूं मोकल ॾींदे त वेंदीसि न कॾहिं ज़रूरत वञण जी आउं कहिड़ो रोज़ रोज़ थी वञा माइटनि में मुंहिंजा माउ पीउ भाउ भेनरूं उन्हनि जी बि सिक कान लॻंदी हूंदी हा साईं तूं नई कुंवार आई न या जो अञा ताईं तोखे माइटनि जी सिक थी लॻे छो माइटनि में वञण को ॾोह आहे छा
अरे भाई तभी तो चंगा आता हूँ जने के नोट बन जे ए मुंहिंजा माइट अहिड़ा ख़राब हुआ त पोइ तो छो ते संग घुरियो? अरे तुझे संग घुरण वक्त जेका तुझे माटन मनन खे अञा कुझु कोन थियो आहे। आई अमड़े आओ त हिते हुयसि कान का आई वई हुयसि सचे मुर्शिद वटि। आई मासी तो वारे सचे मुर्शिद खां मोलू हाणे ज़ोर थी वियो आहे। ॾिस न ही हाल कयो अथसि मुंहिंजो। आई तो पह कर तो पह माई आई सचे मुर्शिद जे लड़ो खर न चयो। आई मासी मथो फाड़ायो वेठी आहियां, अञा बि कुझु न चवां। आई बेसब्री थी हूं त तोखे अॻे ई चयो हो अमड़े हीअ ॻाल्हि सवली कान्हे। ही सचे मुर्शिद ॿुधायो आहे त मोलूअ जी दिलि पत्थर जी ठहियल आहे। इहो पत्थर हलाए कॾहिं भॼंदो? ही वरी बि उहा ई ॻाल्हि पाई तो बितरीअ ते बिश्त त न घुर। आई मासी मूंखे बिश्त खपे, उहो त मुंहिंजे नसीब में लिखियल ई कोन्हे, पर हिन दोज़ख जी बाहि खां त मुंहिंजी जिंद छुटे न। आई सभु सणाई थींदी ॿ टे ॾींहंनि में वरी ईंदसि सचे मुर्शिद वटि। आई मासी नाले अला जे हिन दफ़ो पको पुख़्तो कमु कराइजो। अमड़े मोलू तुंहिंजो ॿधो बानो न थिए त मुंहिंजो नालो बि भागुल कोन्हे। आई मासी मुंहिंजी मिरई पाण त अथई, नंढड़ा बच्चा आहिनि, ॿियो केरु ओई वाई कोन्हे मुंहिंजो। आई अमड़े दिलि न लाहे ऐं सचो मुर्शिद कंदो त तुंहिंजा सभु ॾुख लही वेंदा। आई अमड़े हिकिड़ी ॻाल्हि पुछण विसरी वई। सचे मुर्शिद जे लाइ मखण खपंदो हो, तो वटि हूंदो लाजे न? मासी आऊं गॾु करे रखंदसि, ॿिए दफ़ा अचे त पोइ खणी वञजांइ। चाचा पटेल, ओ चाचा पटेल। बाबा केर आवा लौंगे जा बाबा हलियो अच पुट हलियो अच। चाचा मास्तर ॿार बीठो आहे, तोखे पुछण आयो आहे। बाबा वठी अचेसि, मास्तर में पंहिंजो बच्चो आहे, भली अचे। सरीस मास्तर अंदर हलिया पंहिंजो ई घर हले हले हले। बाबा मास्तर भली आहे। चाचा भली आहे बाबा पुट। बाबा ख़ुश आहीं, चङो भलो सभु ख़ैर? बस वेठा हुजो बाबा वे पुट वे। बाबा ख़ुश आहीं, चङो भलो सभु ख़ैर आहे? अल्हम्दुलिल्लाह तव्हां त ख़ुशि आहियो चाचा। अदा भली करें। आदि भलाई हुजानी। अम्मा जी बाबा। इहो भाउरनि खे खीर पीआर अम्मा। भले बाबा। चाचा हाणे तबियत कीअं आहे? बाबा मसे मसे तप छॾियो आहे, उथण जहिड़ो थियो आहियां। दवा त वरिती हूंदव चाचा? अबा दवाऊं वरी कहिड़ियूं, केरु थो वञे अस्पतालनि जा धिका खाए। मास्तर चाचो आचर दवा बवा कान वठे। अदे पर वरी चाचा बीमारीअ जो इलाज ज़रूरी हूंदो आहे। बाबा इहो मामूली तप थिए त हुनजो बि इलाज कराइण जा। चाचा हिकिड़ी बीमारी मां 10 ॿियूं बीमारियूं पैदा थी सघनि थियूं, तंहिं करे लापरवाही न कजे, न त वॾो को नुक़सान बि थी सघे थो। अरे बाबा तूं मास्तर आहीं या डॉक्टर? कॾहिं तो चईं त ॿारनि खे पढ़ायो, कॾहिं तो चईं त इलाज करायो, ख़बर पए कान थी तुंहिंजी। चाचा मुंहिंजूं इहे ॻाल्हियूं ख़राब त कोन्हनि न? लौंगे इहो मास्तर खे सम्झाए, शहरी ॻाल्हियूं थो करे हमरा। मास्तर वेझड़ में न को आहे अस्पताल, न को आहे डॉक्टर, शहर हितां खां परे, सवारी ठहे ई कोन, पोइ भला इलाज किथां करायूं? जेसि ताईं सफ़ा को मरण जहिड़ो थिए, पोइ धिका खाई वञी अस्पताल पहुचूं, उते वरी केरु पुछे ई कोन। पर चाचा अॼुकल्ह त ख़ानगी डॉक्टर बि घणा थी पिया आहिनि। अबाई हे पंहिंजी कमाई जे लाइ भाला खणी वेठा आहिनि, वञ त खयो टुंबी। तोबा तोबा। चाचो आचर सुई बुई कान हराए। बता मास्तर खे ॿुधायो थी त आउं सुईअ खां निजात हुआ। ए साबू आई छा? ए मोलू अचे त अकेलो कन कढी वेठो आहीं, ॿिया सभु किरां विया था? ए मास्तर लोग किॾे विया? यानी पटेल जे घर। पटेल खे ख़ैर न बा? पटेल चाक कोन्हे न, तो पटेल खे वरी पुछण विया। ए पटेल जो नाव बनो आहे, ऐं पाण तो ॾिसियो अचांसि।
हाँ हाण कुछ चाक आहे पहले जब गाल हुई इतनी पहुंची है सबू केड़ी गाल अब लौंग तो पटेल जो उठेलो पर मास्टर धारियो जुमो जुमो चारी है पटेल जी एडो वेचो थी हुआ हाँ चली बराबर मोलू तारी माण्हू जो पटेल जे घर में वञण थे त कोन थो ए तो खिया गाल हाणे मथे में अची वेठी है अदा तो जेतिरो अकुल मूंखे किथां आयो पर ॻाल्हि ॿुध पटेल ॼाणे पटेल जो कमु ॼाणे असांखे छा हा सो त आहे माने ॻाल्हि कई सही ॿियो वरी छा साबू मास्टर त वरी मोटी आयो पाण भायोसीं त शायदि भॼी वियो तो ई चयो त मां ॿियो भॼी हाणे कोन ईंदो रुगो मूं त कोन चयो सभु पिया चवनि भाउ ॿिया मास्टर आयो तॾहिं थो चए त सभिनी चयो आहे ए जे न चया न त रुगो पंहिंजी ॻाल्हि करी आहे ठहियो ठहियो ए मां जब ॻाल्हि कंदो आहियां समुंडीअ ते टिक हूंदी आहे को ठका कोन कया मूंसां थो ॻाल्हाई बोलू बोलू ॻाल्हि त ॿुध ए यार मूं तोसां भोग में कया हिन वे त सही कहिड़े गाना अरे कौन ट्राई कर रहा अरे मुझे मारे तो आता लिया अरे छोड़े क्यों रे छोड़ो अरे मुझे मारे तो मुझे कब तक गया हिकिड़े पुट खे मार ॾिनी आहे तुंहिंजे कप मुंहिंजे ॿिनि पुटनि खे खारियो आहे पाण बि रुलनि मुंहिंजे बि रोल करे करे अथनि पंजाह पुट त ॾाढा सुधरियल आहिनि बाक़ी मुंहिंजो पुटु सुरोल आहे ॾिस ॾिस ख्याल कर पटेल सम्झाईंसि भाउ ए आउं चवां थो मुंहिंजो पुटु नंढड़ो कोन्हे ए केरु नालो त वठी ॾिसे हुनजो माण्हू थियो माण्हू छो जी छता जायो पाण में घटि आया आहियो ॿारनि जी ॻाल्हि था पिया विढ़ो तूं त बस कर असीं ॼाणूं पाण में तूं वरी करेगा चङो मुड़ुसु हीड़े हूं भले पिया पाण में विड़ो ॿियो को चङाई जो अखर बि चवे हुनखे चंबिड़ो आहे चाचा चाचा पटेल हिकिड़ी ॻाल्हि चवां कावड़ जो मत बाबा भले चओ कावड़ बाछा जे लाइ अरे ॻाल्हि इहा आहे त ॿार सॼो ॾींहुं रुलंदा त भई विढ़ंदा इन में भला कावड़ ॼण जी कहिड़ी ॻाल्हि आहे तुंहिंजो मतिलबु आहे त ॿार स्कूल में दाख़िल करायूं ॾिठी ए मास्टर खे वॼी खपंदो ॿियो बेली मास्टर जी ॻाल्हि आहे बि सची वियो अरे पटेल असां को वठी न करे आया हुआसीं त ॿारनि खे स्कूल में छॾियो उते साबू अजाई सजाई असां पाण में विड़ी पुछड़ा पिया आहियूं कॾहिं जी ॻाल्हि कॾहिं जी ॼाण हाणे पटेल चङो मुठि थियो आहे वाह मास्टर ॿुधे हमरां जूं ॻाल्हियूं इहो थिए मुंहिंजो राज अड़ी मुझे अदड़ो केॾी महिल आया थोड़ी देर थी आहे बाबा किथे आहे चाचा मोलू ऐं साबू पाण में वातूर जी पिया आहिनि उन्हनि जो फ़ैसिलो करण वियो आहे पर बाबा तो बीमार हो न हा तप हुयसि पर हाणे चाक आहे घटि में घटि मूंखे त ॿुधायो आहे मूं बाबा खे चयो हो त तोॾे माण्हू मोकिले बाबा खे मुंहिंजी ज़रूरत हुजे त माण्हू मोकिले न चरियो आई को बाबा खे तुंहिंजी ज़रूरत कीअं कान्हे भला बाबा जा ॿिया कहिड़ा पुट वेठा आहिनि मूंखे ॿुधाइण में छा हो ऐं पाण ॿियनि जे वातां ॿुधी आयो आहियां मुंहिंजा भाउ तूं बाबा ते पियो कावड़जी पर बाबा जी बि तो ते कावड़ आहे मूं छा कयो आहे बाबा चए थो उर्स पंहिंजे घर में छो नथो रहे मूंखे हिते सुख कोन थो अचे अञा नंढड़ो आहे जो पराए घर में रहियो पियो हूंदे परायो घर कोन्हे मासीअ जो घर आहे बाक़ी ही घर तो लाइ परायो आहे हा न
न पढ़ायो तो कोने। हाणे माठ करे अची हिते रहो, न त मारींदसि तोखे। हाँ अरे मुझो जानी जिगर आयो है। अरे बाबा भले करे आया पुट। अच्छा अच मुझा भाकर पाए मिल पुट। बाबा अल्लाह करे तो खुश रही, अल्लाह करे तो खुश हो जी पुट। पुट तबीयत ठीक है बाबा? वे बेटा बाबा खुश है? चंगो भलो? बाबा अधो तो ते कावड़ियो वेठो है। मुते अलाए छो? तो माण्हू मोकिले कोन घुरायो न, इन करे। हाँ बिली इहा मुखा चुक थी वई। खणी था परचूं हलिया बाबा हलिया। बाबा अल्लाह कंदो तो खुश हूंदो पुट, अल्लाह कंदो तो मुंहिंजी हयाती तोखे लॻी वेंदी बाबा। अच्छा पुट, अचो न पुट। पुट ही तोखे किताब पढ़ंदा न पुट? ही मूं तुंहिंजे लाइ शहर मां किताब आंदा आहिनि। फुट मां मूंखे किताब ॾिने? ही किताब मूं तुंहिंजे लाइ ॿियनि ॿारनि लाइ त आंदा आहिनि न। मां घर खणी वञा? घर खणी वञी छा कंदे? शिकिलियूं ॾिसंदुसि। बसि रुगो शिकिलियूं ॾिसंदे? जेके सुठियूं शिकिलियूं हूंदियूं न उहे फाड़े भित ते हणंदुसि। पुट ही उहे किताब कोन आहिनि जिन मां शिकिलियूं फाड़े भित ते हणजनि। पोइ बाक़ी तूं अची वेह, तोखे सम्झाए थो। न बाबे ॾिसण त मारींदो। पुट छो न मारींदो? तूं अच सही। न मारींदो बाबा। पापा तूं अच अच शाबाश। अच न बाबा, अच शाबाश शाबाश। हले वेह वेह शाबाश। पर आऊं त कोन पढ़ंदुसि। पर छो पुट? बाबो पढ़ण जो मुक़ररु नथो ॾिए। हाँ तोखे पढ़ण जो शौक़ु आहे? पोइ तूं हीअं कर जो पंहिंजी अम्मा खे चओ त अधु मौला बख़्श खे सम्झाए। न बाबो अम्मा खे बि मारींदो आहे। ही छा लिखियलु आहे? ही पुट ही आहे अलिफ अंब। अलिफ अंब लिखियलु आहे पुट। अरे चुप। बाबा न मार मुझे। बाबा स्कूल न वेंदुसि बाबा। अम्मा बाबा अम्मा बाबा मारे दो अम्मा। बाबा न मार, स्कूल न वेंदुसि मां। शुक्र बाबा तोखे केरु नथो मारे बाबा। बाबा न मार मूंखे। बाबा स्कूल कोन वेंदुसि बाबा। अम्मा बाबा मारे दो अम्मा। न बाबा तोखे केरु थो मारे? तोखे केरु न मारींदो। न मार बाबा न मार। बाबा मां स्कूल कोन वेंदुसि बाबा। पटेल मूं तोखे अॻु में ई चयो हो त मास्तर खे सम्झाए। हाणे बि मूंखे ॿुधाई आहे, तूं छो मास्तर ते हला करे आया? त पोइ शफ़न खे पाण वटि छो विहारे वेठो हुयो? अदा शफ़न खे पढ़ण जो शौक़ु आहे, मूं वटि किताब ॾिठी त हलियो आयो। इन में ॾोह त कोन थियो। रहूं तोसां कोन थो ॻाल्हायां मास्तर। शफ़न पटेल मुंहिंजो पुटु आहे, उन त मर्ज़ी में मुंहिंजी हलंदी। बाबा मर्ज़ी बराबरि तुंहिंजी हलंदी, पर मास्तर कंहिंखे ज़ोरी त कोन थो पढ़ाए न। ज़ोरी पढ़ाईंदो न, असां मरी विया आहियूं। कीअं सभु? हा ॿियो न त वरी? पटेल ॻाल्हि ॿुध न, मास्तर खे ॻोठ मां कढ न त ॻाल्हि कोन ठहंदई। छा कंदे तूं? ॿुधाए छा कंदे? अरे मास्तर सरकारी माण्हू अथई, सुभाणे मुफ़्त में टीप खाई वेंदी आहे। छो दवा टीप खाईंदी? मूंखे खून कयो आहे। अब मास्तर मुंहिंजी तोखे मोकल आहे, तूं भले वञी थाणे ते फरियादी थी, शायदि ई आउं बि ॾींदुसि। हा वाह रे पटेल वाह, हथ दादो पंचन खे माराई। ऐं तूं भले हर कंहिंसां विड़ी, हा न? मास्तर खे धक लॻी वञे हा त पोइ? ए मास्तर सरकारी माण्हू अथई,
सरकार हिन जो पासो खणंदी, तुंहिंजो पासो कोन खणंदी आहे। मूं मास्तर खे धक्को करे आयो। इहा ॻाल्हि वञी थाणे में ॿुधाइजे। हा अबा मास्तर, तूं मर्ज़ीअ जो मालिक आहीं। जेकॾहिं वञी थाणे ते फरियादी थींदे त आऊं तोखे कोन छॾींदुसि, ऐं जेकॾहिं मुल्हो खे बच के छॾी त बाबा मर्ज़ी जो मालिक आहीं। चचा आऊं ते केस फड़ा करण कोन आयो आहियां। आऊं त अधे मौला बख़्श खे पंहिंजो भाउ थो करे लिखिया। वाह वाह मास्तर वाह। अबा ॾिठई, इहा अथई माण्हू जी शनाख़त। ऐं तूं ऐं जो थोरी थोरी ॻाल्हि ते पापुर जो वञी। मास्तर सां मुंहिंजी का दुश्मनी थोरी आहे। पटेल ॻाल्हि ॿुध, मां हिकिड़ी ॻाल्हि चवां त मास्तर खे सम्झाए छॾे त मुंहिंजे ॿारनि खे न चोरे। हा उथी असां हलूं था। छितो अची थियो आहे, नालाइक कंहिं जाइ जो। मुबारक हुजनि। मासी छाजी मुबारक? आई अमड़ ॿुधो त भाणे होश आयो आहे। आई मासी, अधो हिते रहंदो थोरी, बाबा जी बीमारी ॿुधी आयो आहे, वरी हलियो वेंदो मासी वटि। आई माई, हिननि घर खे थियो छा आहे? अलाए जे मासी। आई अमड़ हिकिड़ी ॻाल्हि चवां, मथां ॾुखी लॻई। न न मासी, तूं ॻाल्हि कर। अमड़े मूं बि दुनिया ॾिठी आहे। आई तूं त अञा ॿार आहीं, तोखे त का ख़बर ई कान्हे त ज़माने में छा पियो वहे वापरे। मासी मूंखे ख़बर हुजे हा त पोइ तोखां छो पुछां? हीअ मुंहिंजी अच्छी